भाई लोग जैसे ताहलो के पता ही बा कि पोको अपन C51 फोन के लॉन्च करे वाला बा 7 अप्रैल के। ओकरा से पहले तहार लोग के एकर दाम जाने के बहुत ज़्यादा उत्साहित बारह लोग। तू लोग साथ ही में एकर फीचर भी जाने के जो बहुत ज़्यादा उत्साहित बारह लोग। तो भाई लोग ई वीडियो के देख ला लोग, सब कुछ रिवील कर दे वाला बारी, प्राइस के साथ ही सब कुछ। सबसे पहले तो क्लियरली बता दी, पोको C50 के ही रिलॉन्च कइल जाई, थोड़ा मॉडल वगैरह चेंज करके और सेमी फोन के रिलॉन्च कइल जाई। तो एकर फीचर जानल बेहद जरूरी बा और दाम वगैरह जानल बेहद जरूरी बा कि फोन कैसन होखे वाला बा। देख लो भाई लोग, सबसे पहले अगर बात करिए डिस्प्ले के में, तो के 6.52 इंच की एगो HD प्लस डिस्प्ले देखे के मिली, जौन की 120 टच सैम्पलिंग रेट देखे के मिली ई डिस्प्ले में, जौन की कोनो खास अच्छा नहीं खे। 120 टच सैम्पलिंग रेट देखे के मिलता, रिफ्रेश रेट देखे के नहीं खे मिलत, जौन की कोनो उतना फायदेमंद भी चीज़ नहीं खे। और तालो के क्लियर बात बता दी, तो डिस्प्ले क्वालिटी ठीक ठाक बा, कोनो खास अच्छा नहीं खे। लो लाइट कंडीशन में अच्छा रही, लेकिन धूप वगैरह में एलिजिबल हो तो मजा ना आई। ब्राइटनेस तो कोनो खास अच्छा नहीं है। साथ ही में यू शेप में कैमरा के मॉड्यूल डले बा, जौन की काफ़ी ज़्यादा पुराना याद दिलाई, जौन की हमारा मजा ना आई देखते हुए। भाई कम से कम 5 में देवे के चाहिए, तो आजकल चलो कोनो बात नहीं भाई, प्राइस के हिसाब से हम कम ठीक बा। भाई लोग ई फोन में तारा लोग 8 MP के डुअल AI कैमरा देखे के मिली, और फ्रंट में 5 MP के कैमरा देखे के मिली। और कैमरा क्वालिटी के बात कर जाए तो डिसेंट बा, ठीक ठाक बा, नॉर्मल तौर पे अच्छा खासा फोटो निकाल दी, लेकिन लो लाइट कंडीशन में काफ़ी ज़्यादा घटिया वाला फोटो निकाली। तो ई प्राइस रेंज के हिसाब से हमने के ज़्यादा कोनो कैमरा को भी नहीं जा कर सकत। प्रोसेसर के बात कइल जाओ तो एक पहले तो लोग पोको के C31 फोन देख ले, वो लोग काफ़ी ज़्यादा विकल्प फोन बा और काफ़ी ज़्यादा अच्छा फोन रहे। मतलब अपना प्राइस के हिसाब से 7000 के आसपास में ऑफर में देखे के मिल जाए 464 वाला वेरियंट। उसमें लागल है मीडियाटेक के हेलियो G35 वाला प्रोसेसर, लेकिन इनमें लागल बा मीडियाटेक के हेलियो G36 वाला प्रोसेसर। मतलब थोड़ा सा इन्होंने बा कोनो खास ई भी प्रोसेसर अच्छा नहीं है, ना ही गेमिंग खातिर अच्छा बा, ना ही मतलब नॉर्मल यूज खातिर भी अच्छा बा। यूट्यूब वगैरह पर वीडियो वगैरह देखता रहो लोग, ओकरा साथ ही को फोन वगैरह से बात कर ले बोलो, उ आदमी खातिर सही बा। जे करा बस इतने काम बा, उ आदमी खातिर सही बा बिल्कुल ही। लेकिन जे गेमिंग वगैरह करे चाहता है बिल्कुल भी सही नहीं है ई वाला प्रोसेसर। एमे हमनी के 5000 mAh के बैटरी देखे के मिली, साथ ही में 10 वाट के स्लो चार्जर देखे के मिली, जोन की काफ़ी ज़्यादा मजा ना आइल भाई। 10 वाट के स्लो चार्जर बा तो तालो के फोन 3 घंटा के आसपास में फुल चार्ज हुई, जोन की हमारा कमी लागल। कुछ ताहरो की बात जरूर हुई, कमी लागल हुई कि भाई 10 वाट के स्लो चार्जर में मतलब काही मौज हुई, तो मजा ना आइल। लेकिन बैटरी बैकअप भी कोनो खास अच्छा होखला नहीं है। और नॉर्मल यूज करबो लोग तो तालो के एक दिन के बैटरी बैकअप बहुत ही आसानी से दे दी ई फोन में। हमनी के बैक में फिंगरप्रिंट देखे के मिल जाए सेम C50 जैसन ही। ओकरा साथ ही तार कौड़े एगो क्लियर बता दी, आउट ऑफ बॉक्स एंड्रॉइड 13 गो एडिशन पर देखे के मिली, लेकिन एक भी OS अपडेट देवे के वादा नहीं के लिए पोको। एक मतलब कि एंड्रॉइड 13 ही रही और 2 साल के सिक्योरिटी अपडेट दी, ई वादा बिल्कुल ही कैले बा। साथ ही में LPDDR4 के रैम सपोर्ट देखे के ई फोन में। लुक वगैरह के बात करिए तो भाई लोग लुक वगैरह के मामले बिल्कुल C50 ही बा। थोड़ा सा इन्होंने भाई OnePlus वगैरह, रेडमी के OnePlus वगैरह देख लो, C50 वगैरह देख लो, मतलब इन्होंने करके बना लो, सेमी फोन के रिलॉन्च कल जाता। तो लुक वगैरह मामले में ठीक ठाक बा, मतलब अच्छा बा। लुक के मामले में हम कमी ना कम ठीक ठाक बा। ई फोन भाई लोग 2 वेरिएंट में देखे के मिल जाए, एक 464 और एक वेरिएंट के कंफर्म नहीं के 332 देखे के मिल सकेला। और 9000 के आसपास में ई फोन देखे के मिली। ऑफर वगैरह में अभी ज़्यादा दाम कम हो सकेला। प्राइस के हिसाब से फोन कोनो खास अच्छा नहीं है, फीचर कोनो भी अच्छा नहीं है। इनमें 2-3 हज़ार अधिक लगा ली तो एक ऐसा अच्छा फोन देखे के मिली। 4G फोन कोनो भी खास से कहे इंतजार करे का जरूरत नहीं है। फोन बिल्कुल भी कोनो खास अच्छा तार लोग खातिर नहीं होके अलावा। तहार लोग का सुझाव आई फोन के बारे में जल्दी से कमेंट कर लो। जब भी इंडिया में लॉन्च हो जाता है एक हम परचेज करके एक फुल रिव्यू लाए के कोशिश करें। तो चलो लो भाई लोग की वीडियो को हम ज़्यादा लंबा ना खींचते हुए यही वीडियो करे चाहते हैं समाप्त। मिले तार लोग से एक अगला वीडियो में, तब तक बाय बाय भाई लोग। जय हिंद, जय भारत, जय बिहार।